खोजता कइले बा मर्डर रे बहुत बच के रह के फरारी काटतावे तोरे लवर रे पुलिस खोजता कइले बा मर्डर रे शादी होला भर जेले न होई प्रशासन भी करत सलाम बा उतरे न जाई ओकर के से फाइल थाना में दर्द सहुआन बा और उतरे न जाई ओकर के से फाइल थाना में दर्द सहुआन बा तनिको न डरे लगो में उमर में काटा पिस्टल लेके घूमे कमर में गौआ में होता रोज छापा मारी छूट जाई कोई ओकर रंगदारी अरे तनिको न डरे लगो में उमर में काटा पिस्टल लेके घूमे कमर में गौआ में होता रोज छापा मारी छूट जाई कोई ओकर रंगदारी नेता विधायक कहे खलनायक सहुआन से डरत तमाम बा उतरे न जाई ओकर के से फाइल थाना में दर्द सहुआन बा और उतरे न जाई ओकर के से फाइल थाना में दर्द सहुआन बा म्यूजिक बाय चंदन बाबू हरेंद्र दिलदार हवे डेंजर यार हो अमित गोलू हवे गुंडा के सरदार हो जाई फांसी ओकर अंतिम सांस रे झूठो के बनता बड़ बदमाश रे हरेंद्र दिलदार हवे डेंजर यार हो ऋषि रमन हवे गुंडा के सरदार हो जाई फांसी ओकर अंतिम सांस रे झूठो के बनता बड़ बदमाश रे बाघे रही बाघे बोले लगी दागी सहजे के खानदान बा उतरे न जाई ओकर के से फाइल थाना में दर्द सहुआ